एबे चिन्हिबा परिबा सब चिन्हिबा। आज कौन पढ़िबा परिबा विषय पढ़िबा। आगे कलर दबा हमें है ना पछारे कलर दबा आगे हमें चिन्हिबा। हाँ ये परिबा विषय जानिबा एगुड़ा कौन परिबा आ विषय जानिबा को एटा कोउटा कौन जानिबा। हौ आज आमे परिबा चिन्हिबा एटा क साई एटा कौन बाईगण एटा कौन बोईती कखारू एटा कौन आलू एटा कौन गाजर गाजर हाँ एटा कौन टमाटो एटा कौन बीट बीट हैला बीट कोडा एटा एटा कौन एटा होची पणस एटा होची कौन ना कोबी फूल कोबी हैला ए परिबा सब चिन्हिले एटा कौन मु आउ थरे पचारुची एटा कौन बाईगण झियो का एटा कौन एटा कौन बोईती कखारू कौन चित्र रांगुली मारी कुआ आलू कहीं गाजर कहीं टमाटो कहीं हाँ टमाटो कहीं बीट कहीं गुड पिला एबे जानिले एगुड़ा कौन परिबा परिबा आमे परिबा खाउछ ना परिबा खान।